नाराए तकबीर, बुलंद आवाज से नाराए तकबीर, नाराए रिसालत, नाराए रिसालत, नाराए हैदरी, मोहम्मद व आले मोहम्मद बुलंद तर सलवात। मजलिस अज़ा के खिताब करण के लिए दावत ॾींदुसि खतीब आले मोहम्मद अलामा किबला असद अली शर साहब जन के तो मजलिस अज़ा के खिताब करण फरमान बर मोहम्मद व आले मोहम्मद सलवात। इबादत समझी सलवात पढ़ो। बार दिगर इबादत समझी बुलंद आवाज से सभी आयल मोमिन नज़ादारन ऐं मुंतज़िमीन जी दुआउं ऐं हाजतुनि जी क़बूलियत वास्ते कची सलवात। हिन अंजुमन, हिन इदारे, हिन तबे, हिन ज़िक्र, हिन ख़ानदान, हिन ॻोठ जी ता क़याम हिफ़्ज़ो अमान वास्ते गॾिजी सलवात करो। हेतिरो सारो मजमूआ सलवात पाण सभिनी खे अचे थी, कहिड़ी मजबूरी जे करे सलवात नथा पढ़ो। बुलंद सलवात पढ़ण खां घबराईंदो उहो आहे जंहिंखे शक हूंदो आहे त जन ते पढ़ां थो तंदे वेंदी आहे अलाए न। जंहिंखे पक आहे त ख़ालिक सलवात ख़ल्क़ हुई मुंहिंजे मुर्शिदनि जे लाइ कई आहे। दिलि खोले बुलंद आवाज़ सां सलवात। मासूम फरमाइनि था सलवात पढ़ण सां गुनाह ईअं किरी पवंदा जीअं सुके वण वटि पता किरी। जन ते सलवात पढ़ण सां ख़ुदा एॾो अजुर रखियो आहे। उन ख़ानदान जी अज़मत अज़मतुनि वारे ख़ानदान ते बुलंद आवाज़ सां सलवात। आबाद शाह मुस्तफ़ा जे मज़लूम ख़ानदान जे सदके बे औलादनि जो झोलियूं औलाद सां आबाद थियण जे लाइ दुआ समझी सलवात पढ़ो। अलाए छो इलाही शक सम्झी वेठा आहियो यार। मूंखे हिन मेंबर जो कसम आहे जंहिंजी शबीर जी मजलिस में दुआ क़बूल न थींदी, दुनिया जी काई दरगाह न आहे जिते दुआ क़बूल थिएसि। पंहिंजे दुआउनि जे क़बूलियत लाइ शबीर जे शरीफ़ पुट सजाद जी गुरबत जे सदके बीमारनि जी शिफ़ा बेगुनाह क़ैदियुनि जी क़ैद रिहाई वास्ते गॾिजी सलवात पढ़ो। नाराए तकबीर, नाराए रिसालत, नाराए हैदरी, हुसैनियत। सब प्रैक्टिस कराईंदा था वठूं त जेको आज़ादी सां पंहिंजी उताक में दिलचस्पी सां हुसैनियत ज़िंदाबाद नथो चई सघे, उहो कहिड़ो हुसैनी बॉर्डर ते जंग कंदो। सभु चओ दिलचस्पी सां हिमायत जो नारो आहे हुसैनियत, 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 यजीदियत। ये मजम्मत जो नारो आहे।
जैसा कावड़ होंदी आहे तैसा डट जी ॻाल्हाइबो आहे। मज़म्मत ये कयो जो यज़ीद जे कमदारनि ऐं यज़ीदी कारंदनि खे ख़बर पए त असांजो न हिन कबीले सां ठाव आहे न को हिन जे कमदारनि सां ठाव। चओ यज़ीदियत यज़ीदियत यज़ीदियत। पढ़ो सलवात खानदाने मुस्तफ़ा ते बुलंद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सलवात। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अलल नबिय्यिल सय्यदिल इमामिल अशरफिल अफज़लिल अंबिया वल मुरसलीन। सिराजिल मुज़ीय कौकब दुरी साहिबल वकार वल सकीनह अल मदफून बिअर्ज़िल मदीनह अल अब्दिल मुअय्यद रसूलिल मुसद्दद महमूदिल अहमद अल मुस्तफ़ल अमजद अबिल कासिम मुहम्मद। सुम्मा सलातो वस्सलामु अला वलिय्यिही व वसीय्यिही व इब्ने अम्मिही कान फी शानिही हल अता अलल इंसानु हीनुम मिनद दहरे लम यकुन शयअम मज़कूरा। सलवात। वला आलिहि तय्यबीन त्वाहिरीन अस्साबिरीन अल शाकिरीन अल मासूमीन अल मज़लूमीन अल्लज़ीना ज़ाबल्लाहु अन्हुमुर रिज्स अहलल बैत वतहरहुम मुततहीरा। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वल सौफ़ युतीका रब्बुका फ़तरज़ा अलम यजदिका यतीमन फ़आवा व वजदका ज़ालन फ़हदा व वजदका आइलन फ़अगना। पढ़ो सलवात। अली की ज़ात को अल्लाह का ऐन कहते हैं और हसन को कल्बे नबी का चैन कहते हैं। बचा के दीन को खुदाई की लाज रखे जो जुबान इश्क में उसको हुसैन कहते हैं। जो लोग
सताते थे बहुत आले नबी को, जो लोग सताते थे बहुत आले नबी को, दुनिया में वही लोग परेशान खड़े हैं। जिन लोगों ने बांधा था तेरे हाथों को ज़ैनब, दुनिया में वही लोग बंधे हाथ खड़े हैं। जो लोग सताते थे बहुत आले नबी को, दुनिया में वही लोग परेशान खड़े हैं। जिन लोगों ने बांधा था तेरे हाथों को ज़ैनब, मस्जिद में वही लोग बंधे हाथ खड़े हैं। कुरान कह रहा है बातिल है उनका दीन, कुरान कह रहा है बातिल है उनका दीन। मुरसल की लाडली के मोहब्बत किए बगैर पानी की एक बूंद भी पीना हराम है। ज़हरा के दुश्मनों पे लानत किए बगैर दुनिया और आखिरत में रहना हो चैन से, जीना अली से सीखो मरना हुसैन से। दौरे जलीद कम नहीं दौरे यजीद से, अब भी जमाने को है जरूरत हुसैन की। सलवात पढ़ो हुसैन की जात बुलंद आवाज। काबिल एहतराम सादातो कराम, उलमाए कराम, बुजुर्गान दीन, मुझे मिल्लत चलो जवानो, बतूल रसूल जे लुटे घराने जा मुकाणियो, लजपाल हुसैन जा मेहमानो, अहले इस्लाम अहले ईमान भाइरो। मौला तवाजू हिन अंदाज सां ये मेहनतों है कोशिशों है कावशों ये तकलीफों है खर्च है सफर, करीम अल्लाह अलीम बिज़ाते सुदूर अल्लाह। इरादन ऐं नियतुनि खे ॼाण वारो अल्लाह ॾिसे पियो थो त सॼी दुनिया पंहिंजनि पंहिंजे पुटनि पंहिंजे औलादुनि पंहिंजे दोस्तनि पंहिंजे यारनि पंहिंजे जमायतनि पंहिंजे पार्टी वारनि जे शुगुलनि में मशगूल आहे। अल्लाह जी ज़मीन ते इहा वाहिद क़ौम आहे शिया, जंहिंजा बच्चा जंहिंजा जवान जंहिंजा बुज़ुर्ग ॻोल्हींदा था वतन त काथे आहे शबीर जी मजलिस। आदुल अल्लाह पंहिंजी बारगाह में तुंहिंजे नमल खे लेकिन सवाबन इबादत ऐं करबला वारनि जी हिमायत में शुमार फरमाए। सभु राज़ी आहियो त बुलंद आवाज़ सां सलवात पढ़ो। इमाम हुसैन जी मजलिस न को फैशन आहे न को रस्म और रवाज आहे। ये मिशन करबला जो हिकिड़ो स्कूल आहे, तव्हांजी मर्ज़ी इहो हर जगह ते खुली नथो सघे। कई अमीर शिया वेठा आहिनि, कई वज़ीर शिया वेठा आहिनि, कई मिनिस्टर शिया जागीरदार शिया वेठा आहिनि, लेकिन हे स्कूल हर जगह ते नथो खुले। हर कंहिंजी उताक में ये दर्स न हलंदो आहे। हमेशा दुनिया जो दस्तूर आहे त हर डिपार्टमेंट जी ऑफिसर उते खुलंदी आहे जिते हेड ऑफिस मंज़ूरी ॾींदी आहे।
इन स्कूल जी हेड ऑफिस दादू में ना आहे, लाड़काने में ना आहे, हैदराबाद में ना आहे, खैरपुर में ना आहे। इन जी हेड ऑफिस या करबला या नजफ या मदीना। इन ऑफिसरन को लालच के रुश्वत ते दस्तखत कराए बाही, साइन कराए बान, सयूं कराए बिवन, लेकिन हिन डिपार्टमेंट के रजिस्टर ते साइन करने वाला को नबियन जो सरदार आ, को वलियन जो सरदार आ, को जन्नत के जवानन जो सरदार आ, का जन्नत में वञण वाले औरतुन जी सरदार आ। आबाद दुनिया में हर इंसान कंहिंजी न कंहिंजी हिमायत करे थो, आहे या न? काफ़ी ज़हीन दोस्त वेठा आहियो। असां ॿारनि सां कचहरी करणु नथा अचूं, पंहिंजे अहिड़े हाल में जेके मजलिस खे मजलिस सम्झी ॿुधण आया थोरो ताउन कयो त मां ॿ टे जुमला ॻाल्हायूं। काइनात सदको कयां, कोई इंसान दुनिया में कोन्हे जेको कंहिंजी हिमायत खां बग़ैर ज़िंदगी पियो थो गुज़ारे। सभु ॻाल्हायो। सवाल मुआशरे में मुंहिंजो इहो त हिन क़ौम जी हिमायत करण वारा केरु आहिनि? ऐं हे पंहिंजे घर में ख़ुशी ऐं गमी कंहिंजी हिमायत में था मल्हाइनि। सिर्फ़ इन सवाल जो जवाब ॾे, शरीफ़ा इंसान आहे, फ़िरक़ो कहिड़ो बि अथई, असां शरीफ़ मञण जे लाइ तयार। जंहिंजी हे था हिमायत कनि, इन्हनि खां भलो दुनिया में को घर ॾेखार। जंहिंजी हिमायत में हे पिया था ज़िंदगी गुज़ारनि, उन्हनि खां वधीक अल्लाह जी ज़मीन ते को आदिल हाकिम ॾेखार। आबादो शाद पंहिंजे ॻोठ में मजलिस जनाब सैयदा जी छा कयो, असां इख़्तिसार जे करे पंहिंजे अधु कलाक टाइम जे करे मंज़िल ते पहुची नथा सघूं, न त हिते घटि में घटि साईं पाक सैयदा फातिमा ज़हरा जे मुसलसल प्रोग्राम 4-5 हुजनि त असां पढ़ूं त जंहिंखे ज़माने ईअं विसारियो आहे ॼण फातिमा जो मोहम्मद कुझु न लॻंदो हो, ऐं मोहम्मद जी फातिमा कुझु न थींदी। दुनिया जे थी किताब छपे छॾिया थी, ऐं जंहिंजो मोहम्मद उथी इस्तक़बाल कंदो उनजो उन इस्लामी मुआशरे में को सबक़ ई नथो पढ़ाए। ॿियो सवाल मां ये आसान करे पेश तो कयां जीअं बच्चा भी समझे। ॿियो सवाल इहा त नबी जूं 11 घर वारियूं, नबी जो दौर ॾिठूं, 3 हुकूमतूं ॾिठूं, उन्हीअ खां पोइ बि ज़िंदा आहियूं, के त करबला ते भी ज़िंदा आहिनि। मां सवाल थो कयां त कौनैन जी शहज़ादी हाय जंहिंखे दुआ घुरी मोहम्मद ख़ुदा खां वरितो ऐं शफ़क़त पितरी रिसालत सां पालना कई, उहा 18 सालनि जी उमिरि में का वजह ॿुधा त कहिड़ी बीमारी जे करे, कहिड़ी तकलीफ़ जे करे, कहिड़े दर्द जे करे ॿियूं 70 साल ताईं बि ज़िंदा आहिनि। ज़हरा जी उमिरि एॾी नंढी छो थी? मां तव्हांखे तमीज़ थो ॿुधायां। भई जॾहिं असां 14 मासूम था चऊं न, इन्हनि 14 मासूमनि में थोरे में थोरी उमिरि जंहिंजी गुज़री आहे उन जो नालो ज़हरा आहे। असां कड़ा तॾहिं आहियूं, ज़माने खे तकलीफ़ तॾहिं आहे त असां उनजी वजह बयानु था कयूं, उनजा सबब बयान था कयूं। साईं फिदा शाह इजाज़त ॾियो त मां हिकिड़ो ॿियो जुमिलो चवां त नबी पाक जे अचण सां गुलाम आज़ाद थिया, कैदी आज़ाद थिया। नबी पाक जे अचण तबलीग इस्लाम जे मिशन शुरू करण सां बुख्या अमीर थिया। नबी पाक जे वफ़ात खां पोइ सैयद गरीब थिया। छा सबब?
दीन जी प्रचार तो करे जजो अशहदु अन्न मोहम्मद रसूलुल्लाह 5 दफ़ा मस्जिद में भी तो चवे यो बताए कि यो वो मोहम्मद अल्लाह केड़ो कबीलो अल्लाह केड़ी तहजीब अल्लाह केड़ी कैटेगरी अल्लाह केड़ो माहौल मोहम्मद न को जिन्स पे ॾिठी न को कौम पे ॾिठी न को कबीलो पे ॾिठो उन्हनि जा गुलाम हबशी आज़ाद करायई इन्हनि मुसलमाननि को पुछो था केड़ो बदलो वरतो तो नबी जे वफ़ात खां पोइ कैद ठया सैयदनि जे लाइ बस मुझे अॼु इहो पैगाम मां इन तरतीब सां सिलसिले सां हलाइण जे लाइ सूरत ज़ुहा जूं 4 आयतूं तिलावत कयूं आहिनि ख़बर न थी पए त क़ुर अॼु इएं जो इस्तेमालु कयो वञे त या सवाब जे लाइ या लय जे लाइ सवाब अबू अमर मरे त ख़त्मो ॾियारींदोमांसि इहो क़ुर या वरी अहिड़ो आवाज़ सां पढ़ाए जो माण्हू चवंदो सुभाणे अल्लाह यार ॾाढो क़ुर इन मक़सद जे लाइ क़ुर नाज़िल अल्लाह लोहे महफूज़ जो कोरस ये मक़सद इन ॿिनि ॻाल्हियुनि जे लाइ मोकिलियो सभु ॻाल्हायो चुप कयूं वेठा क़ुर अल्लाह इन लिकल कोट वारे पहाड़नि में पर्दनि में रखियल दिल जे हिदायत जो ज़रियो करे मोकिलियो आहे जंहिं इन खां पुछो न आहे त क़ुर चए छा थो उहो कल्ह बि गुमराह हुयो उहो अॼु बि गुमराह सभिनी खे यादि आहे पढ़ियूं था वञूं सभिनी पढ़ियो आहे वल सौफ युतीक रब्बुक फतरज़ा अन क़रीब तुंहिंजो रब तोखे उहा शइ ॾींदो जेका तुंहिंजी रज़ा हूंदी थकिजी पिया आहियो जेका तुंहिंजी रज़ा रज़ा माना या रज़ा रांदी काथे आहे थका वेठा या निर्गत पेशानी ते हूंदी आहे हथ में हूंदी आहे रज़ा रांदी काथे आहे तव्हांजी मर्ज़ी आहे जे ॿुधण खां आया आहियो पंधु करे एतिरा 100-150 माइल करे आया आहियो असां फॉर्मेलिटी पूरी कयूं पोइ असां में सचा न आहियूं हर को पंहिंजे डिपार्टमेंट सां सचो थिए थो जे नथो थिए अॼुकल्ह अहिड़ो नए बि कानून कढिया प्राइमरी मास्टर जे लाइ बि हिकु वारी सही कराची में थी ॾेखारिजे बाक़ी मामूदी असांखे कोन थो ॾिसे छा कनि आबाद शाद रहो मां तोखे अहिड़ी शइ ॾींदुसि जेका तुंहिंजे रज़ा आहे हाणे मां सवाल थो कयां त पूरे तारीख़ इस्लाम में या मुसलमाननि जे हदीस जे किताब में काथे हिकिड़ी सिट ॾेखारियो त मुस्तफ़ा चयो हुजे त अबू हुरैरे जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे मां बार बार थो कयां तव्हांजी मर्ज़ी काथे नबीअ चयो हुजे त इन्स जी रज़ा मुंहिंजी रज़ा हुजे साद जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे अब्दुर्रहमान जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे औफ जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे ॻाल्हायो त सही काथे नबीअ चयो हुजे मां मज़हब तुंहिंजे कॾहिं लॻंदुसि काथे मोहम्मद चयो हुजे अबू सुफियान जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे मालिया जी रज़ा मुंहिंजी रज़ा आहे चुप कयूं वेठा आहियो काथे नबी पाक के मर्द औरत जो नालो खयो हुजे मुंहिंजी ज़ुबान कटियो नबी पाक हिकिड़ो ई जुमिलो चयो आहे अल फातिमत बसत मुन्नी मन असाहा फ़क़त अज़ानी मन रज़ाहा फ़क़त रज़ानी हीअ फातिमा अथव सॼे ज़माने में सॼे मुआशिरे में सॼी मुंहिंजी उम्मत में हीअ फातिमा मुंहिंजी दिलि अथव तमाशो बनाने के लाए नबी की उम्मत से ठगी करने के लाए खड़ी नाला ठाया थी चुप कर बैठा थोड़ा गाला तो तुम आप लोग सुनो भाई ये सब शय जुदान पांजे पांजे मकाम ते रखो ना ये शागिर्दा ये स्वालिया है नौकरा है गुलामा है सहाबिया है असहाबा है सहरोवा है सालवा है अरबिया है अजमिया असा कभी इनकार कयो है बिलाला है अबू जरा है सलमाना है अबू बकरा है उमरा है तलवा है सुबैरा ये सब पांजे मकाम ते रख मोहम्मद जो ते यार ब्या हम दिल बिया
शइ ॾियण वारो आहियां जेका तुंहिंजी रज़ा आहे। हाणे चिकन लफ़्ज़नि में अचे मोहम्मद तो जे मुंहिंजी रज़ा आहे फातिमा। इन खां वधीक ॿियो छा क़ुर चए? त मां तोखे ज़हरा ॾियण वारो आहियां, मां तोखे फातिमा ॾियण वारो आहियां, मां तोखे नामूस ॾियण वारो आहियां, मां तोखे वारिस ॾियण वारो आहियां, मां तोखे इज़त ॾियण वारो आहियां, मां तोखे क़यामत ते तुंहिंजी ऐं तुंहिंजे दीन जी बका ॾियण वारो आहियां। मोहम्मद तुंहिंजे नाले खे रोशन करण वारी ॾियण वारो। अलम यजिदक यतीमन फआवा, जंहिंजो शौक़ आहे नबी तू यतीम में असां तोखे पालियो, तुंहिंजो पाणी बाल्टी मुहारे छॾी तर्जुमो पढ़ी छॾी। तू छो चयो करीम अल्लाह, असां तोखे पालियो भई लगा दे कर तो पाले। पूरे ज़माने के मुआशरे में शरीफन के कमीनन के हलालन के हरामन के इंसानन के हैवानन के जानवरन के पक्किन के परंदन के अल्लाह तो पाले या को ॿियो थो पाले? ताज मर्ज़ी आहे। या त मुसलम ॻाल्हि आहे त काइनात जे पालण वारो अल्लाह आहे। ए मोहम्मद खे क़ुरान जी आयत बनाए, उहो क़ुरान जेको मोहम्मद जे आयत में मोकिलियईं उन में अहिड़े जुमिले चवण जी ज़रूरत कहिड़ी आहे? असां तोखे पालियो। छा ख़ुदा मोहम्मद खे मानियात ॾियणु पियो घुरे, शरबतरात ॾियणु पियो घुरे, मोहम्मद जी परवरिश याद ॾियणु पियो घुरे? उनखे करीम चइबो ई कोन्हे जेको खाराए वरी जतलाईंदो आहे। वरी चयईं ववजदक आइलन फअगना, तू गरीब हुए असां तोखे अमीर कयोसीं। ताज मर्ज़ी मोलाए ॿिया अमीर घुमंदा था वतन। ताज मर्ज़ी इन जो मक़सद छा? मां जल्दी ॿुधायां। इन जो मक़सद इहो आहे त ख़ुदा खे ख़बर हुई त कलमो मोहम्मद ते पढ़ी जेके बुनियादी शयूं आहिनि जेके दिल वेठा मुंहिंजी दिल थी चए मुंहिंजा जुमला रायमान न कजो। मुआशरे में ॿ शयूं पैदा थियूं, हिकिड़ियूं अल्लाह पैदा कयूं बि मोहम्मद जे करे पैदा थियूं। जेके ख़ुदा पैदा कयूं मोहम्मद जे लाइ उनखे चइबो आहे हामिलाने रसूल। जेके मोहम्मद पढ़ाए शागिर्द ठाहिया उनखे चइबो आहे साहिब रसूल। हिकिड़ा हामिलाने रसूल, ॿिया असहाब रसूल। हामिलाने रसूल नबी न ठाहिया, उहे अल्लाह ठाहिया। ताज मर्ज़ी आहे। हामिल माना निगहबान, माना पालण वारो, डोनेट करण वारो, मदद करण वारो, मजबूत करण वारो, इंतजाम करण वारो, हिफ़ाज़त करण वारो, पहरा ॾियण वारो। इहे मोहम्मद न ठाहिया आहिनि, इहे अल्लाह ठाहिया आहिनि। जन मोहम्मद जे दर्शन जो फ़ाइदो सॼी कलमो पढ़ियो, उहे मोहम्मद जे करे ठहिया। उनखे चइबो आहे असहाब रसूल। कहिड़े क़िस्म जो मुस्लमान आहे? हामिलाने रसूल जो नालो नथो खणे ऐं असहाब रसूल जे लाइ मौजूद पढ़ंदो। करे न ॿुधो जतो हिसाब मां हिकिड़ो मीलाद में जुमिलो चयो, उहो हिन सिलसिले जे बुनियाद में तमीद में अची विया। चवां ॾुख इहो आहे असां दाह खाई आहे। असां कलमे पढ़ण वारे भाइरनि खां पुछूं था त जन नबी पाले ॾिनो, संभाले ॾिनो, उहे बि नथा वणंदव, ऐं जेके नबीअ पाले ॾिना उहे बि नथा वणनि। तव्हां आयो कंहिंजे दर सां?
ना आहिनि जेके मोहम्मद पालिया तुंहिंजे मज़हब में उहे बि भला न आहिनि त पोइ जेके यहूदिन पालिया उहे भला कीअं थिया महिरबानी मूंखे इलाही सफ़र करणो आहे मूंसां ताउन कयो मां तव्हांजो पैगाम खणी आयो आहियां त जे मक़सदु मिले त असां कंहिं स्कूल में विया हुयासीं भई इन टिनी आयतुनि जो बयान करण जो सिलसिले सां मक़सदु जेके पढ़िया लिखिया वेठा आहियो नबी खे मेणा ॾियणु आहिनि नबी खे ताना ॾियणु आहिनि नबी खां क़ीमत उॻाइणी न आहे नबी खे महसूसु कराइणो कोन्हे ख़ुदा ॾिठो त जंहिंजे करे मोहम्मद दुनिया में बादशाह जो बादशाह थी आयो उन्हनि जो हे कमीना ज़िक्र कोन कंदा तंहिंजे करे मां हे माज़ी बयान करे मोहम्मद जी बचपनी बयान करे मोहम्मद जी कैफ़ियत बयान करे त कहिड़नि मरहलनि मां गुज़रियो आहे कहिड़े कैफ़ियतनि मां गुज़रियो आहे कहिड़े माहौल मां गुज़रियो आहे कहिड़े दुश्मन मां गुज़रियो आहे इन जे करे मां आयतूं थो मोकिलियां त जीअं क़यामत ताईं हे लिखाइनि त क़ुर त ॿुधाए नी त पालण वारो केरु हो हाणे कुरान पाक जी आयत मुताबिक वला सौफ युतीक रब्बुक फतरज़ा जे तर्जुमो था कयूं सुनन वाबिन वारो ऐ मोहम्मद मां तो कहिड़ी शइ ॾिस जंहिंसां तूं राज़ी थी वेंदे ये वॾा किस्सा जल्दी बयान करे नथा सघूं ॿी सूरत में अल्लाह चिटो चयो आहे मुंहिंजा महबूब रसूल तोखे ताना अथनि न मां तोखे छॾियो आहे न तोखे अकेलो कयो आहे ताजमहल इहो छा हो ॿुधाईंदो त छा हो अलाह छो चयो मां कला मां तोखे अकेले न छॾियो आहे इहो छा हो 3 साल मुसलसल शोबे अबई ताल बजे हालात खां पोइ वही जो अचणु रुकिजी वियो हाणे ज़हर जेके वेठा रही उथिया अबू जहल खान अबू सुफियान खान अबू लहब खान से ॾिठो ए अबू तालिब वारे भाइटियर प्रोग्राम इहो धरम भरम थी हाणे जेको चवंदो त अलाह मां सां ॻाल्हाए थो ॻाल्हाइणु छॾे थकिजी आयो रुसी वियो अथसि कावड़जी वियो अथसि अलाह क़ुरान जी आयत मोकिली सूरत मोकिली मुंहिंजा करीम मोहम्मद मां न तोखे विसारियो आहे न तोखे छॾियो आहे कूड़ था ॻाल्हाए आबाद शाह सभु ॻाल्हायो हाणे ॾाॾे जो इहा ॻाल्हि कई त मोहम्मद खे अलाह छॾे वियो आहे हिननि बि उन कोटनि वरी ॾाॾे जी सुन्नत खे कंटिन्यू करण जे लाइ सिलसिले सां हलाइण जे लाइ इहो तर्जुमो कयो त अलाह मोहम्मद सां कावड़जी पियो हो या मोहम्मद कावड़जी पियो होसि हाणे रुठल खे परकाइण जे लाइ दिलासो ॾिबो आहे मां तोखे अहिड़ी शइ ॾींदुसि जंहिंसां तूं कावड़ियल बि राज़ी थी पवंदे अॻ में इहो लिखी ॾे त मोहम्मद ख़ुदा सां रुठो कजे इहो जो अलाह परचाएसि आयत मोकिले अल्लाह मोहम्मद के फातिमा तो ज़हरा अता कई अबू तालिब मोकिले मोहम्मद जी पालना कराई खदीजतुल कुबरा मोकिले मोहम्मद के अमीर पे हाणे इन टिन्ही जो ज़िक्र काथे मस्जिद में ॿुधो अथव जंहिंजे करे कंहिं मौलूद में खदीजतुल कुबरा जो वॾी अमड़ा नबी जो घर वारी मोमिननि जूं माइरूं वो नंढनि माइरुनि जा मौलूद पढ़े जो वॾी मां तोखे पुछार न आया मुस्तफा के जो हमेशा दस्तूर तारीख़ मजबूत करण जे लाइ ॿ शयूं खपनि तव्हांजी मर्ज़ी हिकु हिमायत मजबूत खपे ॿी दौलत खपे हिमायत मजबूत खपे ॿी दौलत खपे न त तहरीक परवान न चवंदी आहे मजबूत हिमायत कंहिंजी हुई नाला खणा जा मां वरी मां ॾिसो पिया त इलाही सख़्तियूं बि थियूं हलनि
मजबूत हिमायत कंहिंजी पहिरें जी ॿिए जी टें जी पंजें जी छहें जी सतें जी अशरे मुबशरा जी मजबूत हिमायत कंहिंजी और दौलत कंहिंजी मजबूत हिमायत अबू तालिब जी दौलत खदीजतुल कुबरा जी दीन वरी तुझे प्यूरन जे नाले ते बाबा नारा बोली घटा अटागो तो कुछ आता सबई सियासतदान भी आयो बाबा वर्कर भी आयो लाजमी वर्कर जरूर कभी कोई यो पूछो तो असा हेड़ी मेजा की था रखूं एतरो वोट था रखूं असा भी इंसान आयो असा जे मुर्शिद के नाले जो असा बारन के सबक पढ़ायो था बाबा असा जे नशे का जुल्म ना इन्हें को दे कसा जे मुस्लिम की ज्यादती दी के बारन इमामन जो ने पढ़ाए पंडितन पाक जो तो को सबक हुजे कान मरे इमाम जमाना जो न पढ़ाए जेके चौथो खलीफो बने तो उन्हें अली जो तो सबक हुजे चुप कई असाजे कई इमाम जे दिए जे नाले जो सबक न हुजे को कहर पवई मोहम्मद ने कलमो पढ़ो थी उन जे दिए जो सबक तो हुजे अबू तालिब जे घरवारी जो सबक न हुजे मोहम्मद जी पहली घरवारी सबक तो हुजे और ये हुआ भी आज जैसी ते खदीजतुल कुबरा जिंदा हुई मोहम्मद के जरूरत ही महसूस न कई का पीरानी आन जो बीबी आशा जने आई तरे मोहम्मद नव घर आरी भी हुई कमल हुरो संदी कमल हुरो संदी कमल हुरो संदी कुरान तो चे मोहम्मद परचाण में पूरो हुंदो चुटकई मिठायो गालायो खदीजतुल कुबरा जैसी ते मुस्तफा सा गड हुई जैसी ते मोहम्मद न को तोड़े बानी हुयुस मलिकतुल अरब ही पर मोहम्मद की मोहब्बत में थी पानी बानी भी कडी छे मोहम्मद जी खिदमत में पाण कंदस मां हथन सा मानी पचाए न खाराया त मां मलिकतुल अरब या असबता या इस्लाम की जीनत तो जैसे ते खदीजतुल कुबरा जिंदा ही जैसे ते मोहम्मद शादी न कई जैसे ते फातिमा तो ज़हरा जिंदा ही जैसे ते अली शादी न कई बाबा हाँ मां पढ़ो सुनिए ते तो पढ़ा मुके सिलसिलो हलाए इन्हनि में जो को सबक छो तो पढ़ायो कौन तो पढ़ायो वने ओ भला ता छा कयो कदे कहे साहित्य जाज का दाह का रड़ बटालो मां का चांद दाह कयो था और शिया नस्ल जो इस्तेसाल को जो तो कुछ तो पुछिया जा गालायो छो सिर्फ कमी था सो इन जो मतलब या त सबक कडी कोरस में जिक्र ही न कयो शिया निसाब जो शिया क़यादत जो त जिया अगते हली आम मुआशरे में मां के खबर घर वनी पिया गालियूं कन लेकिन जमाने के खबर न पए त फातिमा केर हुई खदीजा केर हुई अली केर हुयो हसन केर हुयो हुसैन केर ज़ैनब केर हक ता ते इहो जी अली वली लापण वारी झोली में पलिया आयो त भाई ते अचो था यारी दोस्ती जे करे जे बिरादर ते करे था अचो जेके के देखाण जे करे था अचो त पोइ केॾो फ़ाइदो न ॾींदो आहे जे शिया थी था अचो त शियत जो शुआर आहे इहो त मज़बूत हिकु प्रोग्राम ऐं नज़रिए सां वापसि था थी करे पंहिंजा हक़ वठो रखजी पिया मूंखे क़ुरान खणायो हक़नि जी हिमायत जो नालो मजलिस अथव को डिमांड करने जो ना को फंड वठण जे लाइ न को नौकरी वठण जे लाइ न मुस्तफा खां वठी अॼु ताईं हर ज़ालिम जे मुखालफत वारे इहतिजाज वारी कचहरीअ जो नालो आहे मजलिस शफी
असा समझाई को ना समझायो ही कोन था पढ़ो ही कोन था मेंबर ते या गाल से इन में वेहे किया और टिना एड़ा बैठा हूं जब तक शामत थी अचे अल्लाह जे तरफ को मदद कोन था सो मुल्ला पुत्र था छन का जो नालो निशान कोने पर जने हिकड़ो शियन जो खुमैनी मैदान में आयो त दुनिया जा बादशाह जो कुर्सी लुडीयूं तख्त किरी पया चयो त जेकॾहिं इंसानियत जी क़यादत जे लाइक़ आहे त वो खुमैनी वरी सिपाही रोज का था मरन देखा कोन तो खबर था न असाजे बॉर्डर ते कश्मीर जे बॉर्डर ते रोज सिपाही का लाश था चल हर मुल्क में जाते काते एक्सीडेंट जो दौर आ सिपाही रोज का था मरन पर कहीं न को इज्जत न को वकार न को गाला जेकने अली वली अल्लाह पढ़न की हिमायत में हिकड़ो सिपाही कासिम सुलेमानी बाजे खून जो नजरानो दैयो त इंसानियत सिर झुकाए थी चए त शियन जो पासदार न हुयो है इंसानियत जो बहादुर इंसान सुभान अल्लाह मेहरबानी नारे हैदरी कासिम सुलेमानी ये दर्जा আছে बुलंदी वास्ते बोलो 10 सलाम मला का मेहरबानी है मां छाजे थोड़ा हो तब इज्जत ता जो मुकद्दर है इज्जत आगे दी मिले ताज मर्सिया थोड़ो गालायो तो मांगते रहो आबाद शाद लबनान जी 50 साल जंग हली इज्जत हिजबुल्लाह वारन के छो में ताज मर्सिया कई साल कश्मीर जी के मुल्क में हिमायत कई पर जे जुबान सा जे लहजे सा अली खामनाई हिमायत कई खुदा जो कसम मुहर्रम जे जुलूसन सा गडु सगनी मुल्लन जुलूस कजा त सब तकरीबकारन जेकने असाजी सच्ची हिमायत करे तो ईरान जो बादशाह मुझे चवण जो मकसद इहो या फज़ाइल लाइन पढ़ा त भई ता के मुस्तैन छोरा भी आयो डुबरा भी आयो पर खुदा जे कायनात में इज्जत ता के मिले को जवान छो अली जी मोहब्बत में जिन बरोच की थे गैरत है मां के बरोच की गाल नहीं थी ये मसबत थी गैरत का पाजे कायदे जो एहतराम कयो पाजे उलमा की इज्जत कयो खुदा जो कसम ज़मानो मुसल्लम फैसलो करे चुको आ जब शिया उलमा घूमी था वने उते दुनिया जमीन चुमे पई थी इलाही फिर को नौ ठेवा जगह मुस्तैद के उलमा के गाल रजन उदो तो ता भी कर अल्लाह यार अल्लाह हे हकते न ला हो हकते ता भी शक में पई जायो हे जरे अमेरिका सऊदी अरब क्याकड़ी जिला आछ कई तसा जो फैसलो कयो यमन की जंग बंद थी ऐसा ते हमला था जनका वरी क्याकड़ी जिला चंगो मुर्स मुकरर कयो असाज वजीर आजम इमरान खान के दे पाजे मान जाई ट्रई फैसला बिगड़े छजा वो दुनिया जा फैसला पर वो तो मत ते को पहुंचाल पूछम जडे पहुंचो जो तू खालिस की गालियों कर तो न को सऊदी देवियो न को अमेरिका देवियो न को सुपर ताकत सदान वाले रूस देवियो सब खां पहिरो अली खामनाई की कदम बोसी करे ये दुनिया के बुधाए ताकि इंसानियत जो अमन कायम करे सकन था तो वो है वस्तु शिया उलमा करे सकन था कोई अबैदा खदीजा के कुबरा जो जिक्र तो थे ना अबू तालिब जो जिक्र तो थे ना फातिमा ज़हरा जो ये डालियो कयो खुलियो त कोन को बाज़मी तक आका में हुंदो सुना बाकी मोली गाल सच्ची है हाय भला तारीफ न कयो त गिला त न कयो
चुप करी ता ते ढाई दिन ता ॻाल्हाईंदो ई कोन ये चल तो जरो गुलाखोर को आहे खदीजतुल कुबरा जी गिला 41 साल उम्र से जिन्हें मोहम्मद से शादी कई है जानता है अमीन मुकरर करो इन जी 41 साल उम्र हुई और जगह तहां ॾिनी उन जी 6 साल उम्र ही उठे के थो मर्जी है ताली की जुमल पर अगर मुल्ले की ज़बानी भी बुधो यार केॾो मोहब्बत काए थी वञे सही या न्याणी जो ॼाई फलाणे खान के तो मंथननि में हथनि ते खणी मोहम्मद के ॾेखारी उन वक्त मोहम्मद समाए जो ते त हिन सां मां पढ़ण बसि ये भी का लज जी ॻाल्हि आहे ये भी का शौर जी ॻाल्हि आहे ये भी का गैरत जी ॻाल्हि आहे तव्हांजी मर्ज़ी अहिड़ी रवायतूं बि लिखो था हिनखे शान था सम्झो और खदीजतुल कुबरा 41 सालनि जो उम्र जी मन शान घटिजे छो त दुनिया त अहिड़ो जुमिलो ई कोन आणे सघी त मलिकतुल अरब जहिड़ी का अरब में ॿी बि का औरत हुई ॿियो बि रवायत ॿी गिला कई लिखियो ॿ शादियूं ॿ शोहर अॻ में हुयसि जन खे तलाक ॾिनी मलिकतुल अरब शहज़ादी अरब जी हाय हाय उन वाला जगह कोट आए तारीख सदी ते नाला बुधाए जे तू लिखे तो घोट तो तहां घर जाऊंगा लास्ट के नाला बुधाए जे नहीं फातिमा जी अम्मा तो मत ना जे 41 सालन की उम्र जी हुई खदीजतुल कुबरा आई मोहम्मद हुयो 25 सालन या 24 जो शहजादो त अरब एडा ताने बाप हुया इसी चौला तो मोहम्मद तो लालच से शादी करी छा तो हुस्न को नहीं तो जमाल को नहीं तो कमाल को नहीं तो नूर को नहीं तो जो जमीन ते मक्के में को शहजादो आहे को तो चले अब मुझे तो कानून यार मां तेरी कोई बुधाया तो एक एक शय ते ताना ना था इन शय ते तानो छोड़ नो हाले कबूल करवा के या गाल सचिया प्यार अबू तालिब जो हुयो माल खदीजतुल कुबरा जो हुयो या गाल शियन जी सच्ची आहे बाक़ी दीन जे को रंग लातो हिननि जी नज़र में वो अबू सुफियान जे घर के लाते बाक़ी ॿिए के रंग लॻो हाय तव्हांजी मर्ज़ी मां हिकिड़ो पहलू थो करी मां त जे खदीजतुल कुबरा जी दौलत ते दीन परवान चढ़ियो त इन खदीजतुल कुबरा वटि मोहम्मद खे पहुचायो कयो अल्लाह यो तावन कदमा या गाल करी साईं एक मार्क्स दो खदीजतुल कुबरा के यतीम वो है गरीब हुयो वो मलिकतुल अरब हुई वडन जो वास्तो उन सा कोने को इन मोहम्मद के खदीजा वट पहुंचाने वारो केर हो डाडे तो चवा थकल ताओ मानाया थकल मुझो थकल ही थोड़े हो जागा खदीजतुल कुबरा ताई शाह मोहम्मद के पहुंचाने वारो अबू बकर खदीजतुल कुबरा ते मोहम्मद के पहुंचाने वारो हजरत उमर हो खदीजतुल कुबरा ते मोहम्मद के पहुंचाने वारो अब्दुल्लाह बिन मसऊद हो खदीजतुल कुबरा ते मोहम्मद के पहुंचाने वारो गालायो तो सही के अबू सुफियान हो या को बियो को तो जो अबू हाय ये चौथा वजाहत कया त ताके खबर पई त बाकी दर्श केड़ो आ असा के छा सिखण खपे मजलिस मजो रुगो सुर बुधाइण जे लाइ न हिकड़ो इस्तिसाब तो थे इन माहौल में इन दौर में असा के तारीख खुली बयान करणो खपे तो जे मोहब्बतन जो कसम आ जका खुदा की मसलत हुई उहा शियन की मसलत आ खुदा की मसलत आई जे दौर में न्यान की औलाद के अरब नवसत महसूस करता हा पाके लाइ इज्जत जो हक महसूस करता हा उन दौर में मोहम्मद के अल्लाह पुट न दिनो फातिमा जड़ी थी दई दुनिया के बुधाई कमी न हो तहां जी मर्जी भी या मुजी मर्जी भी या आई हिन सवाल जो जवाब दियो
खदीजतुल कुबरा ताईं मोहम्मद कीअं पहुतो या खदीजा मोहम्मद ताईं कीअं पहुती तव्हां बि सभु पढ़िया लिखिया हो 28 लख वारो ज़ाकिर साहब ॿुधो भई ॻाल्हि टकीअ जी हले को ॿुधाईंदव कोन था तव्हां यादि नथा कयो असां त मज़ूरी करे बस असां घर पहुतो कीअं पहुतो खदीजतुल कुबरा जा काफ़िला वेंदा हुआ वापार जे लाइ यमन मिस्र शाम एॾो माल हो जॾहिं नफ़ो पवंदो हे कुरैश वारी हेॾा उमर थी कंदा जो मक्के जे रस्तनि सां खदीजा जा काफ़िला अचनि होॾो माल जा उठ भरिया अचनि हेॾो वरी अधु ख़ाली थिया वञनि सम्झो छा चयो छा पिया कनि दादी मां फुल चोरी मारे ॾिसो जे राज़ी वेठा को जनाब खदीजतुल कुबरा पंहिंजा सीनियर मुशीर घुराया सते जे इन्हनि फौरन मूं जिंदू खे छॾे फुर्ती लुटजी नेठि खपी वेंदो इन्हनि मूं जिंदू खे छॾाए हज़ारनि जे तइदाद में शिया वेठा आहिनि वधीक फज़ाइल जो मूं वटि लफ़्ज़ ई कोन्हे तुंहिंजे चुप जो कसम आहे इनजे सीनियर मशीरनि चयो त जेकॾहिं इन्ही मुश्किल मथां तोखे कढी सघे थो इहा मुश्किल हल करे सघे थो चोरनि मूं तुंहिंजी जिंदू छॾाईंदो अबू तालिब छॾाईंदो ज़मीन ते ॿियो को इंसानु न सघे अबू तालिब हाँ देर न कई पजाए भी मोकली खत भी लिखी मोकली सोनारी लिफाफे में मिलकर थी तो उन्होंने कमी को नहीं तो जे चुप जो कसम आहे मुसलमान थी मुसलमान नथा लिखन वो थोड़ा ईसाई पर लिखे छा या सैयदुल अरब चुप कयो वेठा कहानी में पुन पानी शिकायत माजरा लिखे अबू तालिब देर न कई कुरैश सजे दी की मीटिंग केड़े अरबन के बदनाम था क्यों चोरी कुत्ता कंदा या माण्हू कंदा ताने ते वो बिशिया ॾिसे त जान मजबूरी कोन था कयो सरदार के केड़ी जी भुख था मारो भुख कोन था चोरी हा भुख कोन था चोरी कयो ॿुधो जे राज़ी वेठा भुख कोन था चोरी कयो केड़ी भुख अथव अचो बुलंद आवाज से सलाम चौथा चोरी कयो ते मजबूरी का बुख कोन था चोरी कयो जेको चोरी मुठ हो थियो तो चेंदे ना वरी इंतजार कर रस्ते ते बीहंदा अॻियों खाईंदा चोरी छो था कयो खदीजतुल कुबरा जो माल खदीजा जे मिल्कियत में माल में हिस्सो छो था कयो अल्लाह काले लगा ॿुधो था चटपटो मजलिस मां कम जी ॻाल्हि थो कयां अबू तालिब चोरी छो था कयो चोरी हिकिड़े ॾींहुं कयो था ॿिए ॾींहं ते खपी थिए साॻी बुख तव्हां चोरी छो था कयो खदीजतुल कुबरा जी मिल्कियत में हिस्सो छो था कयो असां हिस्सो खदीजा जी मिल्कियत में कीअं हिस्सो कयो जे तव्हां वटि जेकी गुंजाइश सोचियोसि तव्हांखे प्रॉफिट मिलंदो तव्हांखे नफ़ो मिलंदो उन मूं पिया खाओ मूर तव्हांजा पिया हुजनि को तो चए मां वटि अंधी बकरी आहे को तो चए मां गिलास खीर जे ते सॼो ठण चारींदो आहियां अलाए काॾे हलिया विया आहे छा कयूं मथो असां बि थकिजी पिया आहियूं माला छा चयो त गिलास खीर जे ते सॼो पराओ ठण चारींदो आहियां उहो को आम शर्म जी ॻाल्हि कोन्हे जॾहिं ख़लीफ़ो थियो त हिकु पोड़ी भॼंदी आई कहव को पयव हिन खे जो ख़लीफ़ो ठाहियो त मुंहिंजूं बकरियूं केरु रहंदो खबर आहे तो असुलिया में रोयाली जे मुक़ाबले में पटको बदलायो बीठो छा चयो से मूं वटि काणीदार थी आहे कंहिंजो मूं वटि मटो उठा कंहिंजो मूं वटि 3-4 बकरियूं आहिनि
अबू तालिब जो चे इहो खदीजतुल कुबरा जो शान आहे जो तव्हां वञी ॾियो इहो सभु मूं वटि लिखाईंदा वञो जंहिं वटि जेतिरो आहे हिसे मुताबिक़ अबू तालिब वटि जमा कयो मां तव्हांजो मुआशी मसइलो हल न कयां त पोइ अली जो अबो ई न राज़ सां जॾहिं मल्हायो जनाब अबू तालिब जो सभिनी कयो माल गॾु जंहिंजो जेतिरो हुयो लिखो लिखंदा विया गॾु थींदो वियो उहो सॼो माल गॾु वठी अबू तालिब जो खदीजतुल कुबरा वटि चोरी फुर जो मां ज़िम्मेवार आहियां हिन जो पूरो हिसो जेको मुनाफ़े जो थिए उहो हिननि खे ॾे त मां इहे बुखिया खारायां त पोइ चोरी छो कंदव हाय खदीजतुल कुबरा ख़ुशि थी अरबपति हुई हुन त मुनाफ़े खां घणो अबू तालिब ने मोकिलणु शुरू कयो त माना इहे चोर चुप थियनि हिननि खे जो घर वेठे पियो हिसो मिले हाणे छो चोरी कंदो जागो छो कनि घर वेठे हिसो मिले पियो कुरैशी रोज़ बरोज़ सुधरणु शुरू कयूं खदीजतुल कुबरा चयो त मुंहिंजे माल जी हिफ़ाज़त अबू तालिब जे सदके थी आहे मूंखे त को वज़ीर को मिनिस्टर को सीनियर ऑफिसर पंहिंजो लभे कोन पियो जेको मूंखे को फार्मूलो ॾसे हाणे छा के चए तव्हां चुप करे वेहो हाणे जेको मूंखे मशवरो थींदो मां ईअं सां कंदसि वेठा आहियो मजलिस में तव्हांखे चुप चुप समा जनाब खदीजतुल कुबरा सोन जे लिफ़ाफ़े में अबू तालिब ने वरी ॿियो ख़त लिखियो अबू तालिब मूं चाहे सभई जेके मैनेजर हुया इहे थी रिटायर थियण वारी पोजीशन ते सभु पोड़ा पुराणा अखर बि पढ़ी कोन था सघनि हाणे अबू तालिब मुंहिंजे माल मिल्कियत खे हलाइण जे लाइ पाण वटां को ईमानदार को अमीन ॾे त मां पंहिंजे माल जो मैनेजर कयां अबू सुफियान भी वेठो हुयो अबू जहल भी वेठो हुयो अबू लाहब भी वेठो हुयो चुप कई वेठा आहियो अबू बकर भी घुमंदे पियो हिते बकरियुनि सां मके में ॻाल्हायो छो त थकिजी छो पिया ॿिया बि अरब हुया कुनदी कबीले जा हुया कुंदी कबीले जा हुया तमीमी कबीले जा हुया मुरादी कबीले जा हुयो उमैया कबीले जा हुया तुझे चुप जो कसम 17 सालनि जो शहज़ादो आहे मोहम्मद हाणे पूरे मशवरो जो अबू तालिब कयो त मां खां घुरियो अथई ईमानदार माण्हू ॾिसां त तूं ईमान जो भलो आहे ईमानदार माण्हू अबू तालिब खां घुरियो खदीजतुल कुबरा जनाब अबू तालिब मशरिक़ खां मग़रिब ताईं शिमाल खां जुनूब ताईं नज़र दौड़ाए ॾिसी के त भली तव्हांजी नज़र में पंहिंजे कबीले वारा मोतबर हुजनि मां अबू तालिब जे मज़हब में मोहम्मद जहिड़ो ज़मीन ते को अमीर ही कोन्हे सिज मोटो कोने चंड लथो कोने सितारा उभरिया कोने यारन यारी रखी कोने शागिर्दनि स्कूल में दाखिला वरती कोने का मुसलमान कलमो पढ़ी मुसलमान थियो कोने अञा मोहम्मद को सहुरो ठाहियो कोने का घरवारी आई कोने तो अबू तालिब जो के तव्हांजी नज़र में ॿिया हुजनि मां अबू तालिब जी नज़र में मोहम्मद जहिड़ो कोहीन मूंखे नज़र ई नथो अचे उहो मुसलमान कोने जेको 17 या 18 सालनि जी उमिरि में मुस्तफ़ा जे लाइ फ़ैसिलो करे त हिन जहिड़ो ज़मीन ते को अमीर ई कोन्हे उहो मुसलमान कोन्हे ऐं उहो पको मुसलमान आहे जेको डाचीअ जे सौदे में मोहम्मद खां शाहिद घुरंदो पियो वञे की जरूरत के ॾिसी न त मां छॾिया मां सिलसिले सां आयो मां सवाल कयो हुयो त भई जे खदीजतुल कुबरा जी मिल्कियत ते नबी पाक जो निज़ाम तहरीक परवान चढ़ी खदीजतुल कुबरा वटि मोहम्मद खे पहुचायो कई पिणे बोल बोलो हाणे ॿियो पढ़ो हे ॿियो पढ़ो मुस्तफ़ा मोकिलियईं इहे शहज़ादे नज़र कयसि तुझे चुप चुप कसम ये पादे माल मुसी थी जे त वो आज को मां ख्वाबन में ॾिसी हाय और जनाब खदीजतुल कुबरा ते तोहमत हरण वाला अबू सुफियान जा चमचा खदीजतुल कुबरा वटि कई दरख़्वास्त आयो कॉस्ट गाड़ी जो
मलिकतुल अरब ॿिया कोन हज़रत शहज़ादा हुया दरख़्वास्त आयूं हूं पर उन सभिनी खे चए खदीजतुल कुबरा इन्ही जे करे कयो हो ॾिसा तव्हां ॿुधो कीअं था जनाब खदीजतुल कुबरा ख्वाब ॾिठो हुयो खदीजतुल कुबरा इहो तय करे छॾियो हो त मां कंहिंजी मोहताज न आहियां मां हिन ज़माने में शादी न कंदसि जे कंदसि त उन सां कंदसि या नबी हूंदो या इमाम हूंदो मां पढ़ी छॾियो नबी हूंदो या इमाम फैसलो खदीजतुल कुबरा मुस्तफा जो आयो अबू तालिबा भी इन करे मोकिलियो हाणे हिन जो सीनियर जेको अॻ में मुंशी हो न उन जो नालो हो मैसरा छा मैसरो मैसरे खे ॾिसी चवंदा जेको पोइ तुंहिंजे माल जो इंचार्ज न आहे उनखे ॾुख थियो सीनियर हटाए वरी जूनियर थी रखी जे तुंहिंजी सीनियरिटी खे प्रमोट थी कया न तुंहिंजी पघार ॾींदी पर माल सां तुंहिंजो वास्तो कोन्हे जे छा कयां जे तोखे मां VIP इंचार्ज थी करे मोकिलियां वञे काफ़िले सां इंचार्ज मोहम्मद हूंदो मूंखे जेतिरा महीना लॻनि उन्हनि महीननि जी रिपोर्ट आणे ॿुधाइजाए त हे मोहम्मद छा हूंदो आहे छा 6 महीना गुज़रिया या 5 महीना गुज़रिया काफ़िला मोटी आया रखो माल पन्ना रखो पाण वटि इहो हिसाब पोइ कंदसि मूंखे मुनाफ़े जो हिसाब न खपे अॻ में मूंखे हिन मैसरे खे मोकिलियो त मां सां मिली और जे हिननि खां पुछुनी पकनि मुस्लमाननि खां त खदीजतुल कुबरा मोहम्मद जी शादी कीअं थी सही हिकु दफ़े वापार ते खदीजा मोकिलियुसि कीअं भला तुंहिंजी माउ वटि ही पुठा वठी मोहम्मद खे घुरायो ही मोहम्मद ते पहुतो पियो तव्हांजी मर्ज़ी आहे त मां सॼो किसो तव्हांखे ॿुधाए सॼी तारीख़ तव्हांजे साम्हूं अची वई हाणे ख़बर पियो त खदीजतुल कुबरा वटि मोहम्मद खे पहुचाइण वारो केरु खदीजा के मोहम्मद के घर में मार करे शहजादी करे आने वालों के है इन्हें तो इस्लाम में कोई सोई नहीं इन्हें जो मुसलमानों ने सामों को सबक भी तो पड़ा तू वही मोहम्मद के क्यों शिफायत की उम्मीद रखी भी डाल के कंकोड़ी तो बता हेलो वो क्या वैसा मैं तो के मोकलियो सिंपली रिपोर्ट आया है सही रिपोर्ट आया है हाणे मूंखे ॾाढो हिकिड़ो खपंदो जे ॿुधण खां वेठा हिकु घणा न साईं ॾिठो आहे हाणे पुछेसि जे कहिड़ो रिपोर्ट आयो आहे चए जेको तूं ॻोल्हींदी आहे उहो त मां शादी कंदसि ख़ुदा जे नाम जा नबी हूंदो या इमाम हूंदो जो तौरेत में ज़िक्र आहे जो इंजील में ज़िक्र आहे जो ज़बूर में ज़िक्र आहे चुप करे वेठा आहियो बिला नबी मैसर वारे मौलूदनि ते मां शादी न कंदसि मां ईसा जे निशाननि ते आबाद शादी कयो घणो पंखामा के कहिड़ो करिणो आहे जल्दी समेट मैसरा ॾे रिपोर्ट पर जुमलो यो चई जेको तूं थी ॻोल्हे उहो थी चए कीअं भला तूं वरी जल्दी तो मूंखे चवे ख़ुशामद थो करे ॾींहुं मां पघार तॾहिं चई न बीबी पुछ नी मूंखे पुछ त ॾिसां न छा ॾिठुई चए जिते झंगल वारो रस्ता हुआ जे कंहिं मेले में पिया वञूं त जितां इहो शहज़ादो हले पियो इहो मोहम्मद वण झुक रेती वाले इलाके में पिया वञूं कच्ची मिट्टी ते तेन मोहम्मद के पैर जो निशान न पियो थे जब जागलू इलाकनि ते पहुचो न जिथे ॿियनि जा पैर थकजनि पिया उन्हनि पत्थरनि ते मोहम्मद के पैर जा निशान ढांढा पिया वञनि जिथे गिरजाऊं हुयूं जाते पागल और राहबन जा मरकज हुया तव्हांजे मज़हब जा जॾहिं असांजा काफ़िला
पतों पे टिपन तो जो जो शागिर्दन समय तो राय परस्तन ने भी चला सा पुछो पे छो बिठायो जे कहीं इंतजार में बिठायो मक्के जो रो काफिलो तो बचे असा के नजूमन में बुधायो आ किताब इंजील जे निशानन में बुधायो आ इन काफिले में मोहम्मद हूं तो या सचे को लथु जे हां शाम के सकल राय बन सी जो हां इन काफिले में आए जे की निशानी केड़ी जे जैसी जैसा की नजर पया जातो काफिलो अचे को काफिले दे मथवा आसमान ते नूर तजला इन जो फिक्र हुआ तो नफे के करे की शादी करी ना निशानी सी कमाल सी जमाल सी अन्या इन दाल में भी आए न थी आया ठरे हा जो चले आ खड़ी त मोहम्मद जो हुस्न सी शादी कई है चाहे या पुट सदाई कमीशन के कदे सदाई नफे की दाल नफे के ना जमाल के कमाल के हुस्न के निशानन के इंजील जा आलम बैठा हो तमाशा गल बसर मा तगा जो अखियो बस मा जन्नत कनल हवा वाला लपतस अलम नशर लक सदर वारो सीनो तस जदुल्ला फौका यदी हिमारा हथतस मा गल बसर मा तगा वारो अखियो तस चुप कर बैठा हो लाए छोड़ इल्लल्लाह व मलाइकतु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा वाली बचायो ताकि मोहम्मद में तो अल्लाह की रहमत आई दी अंधा हुआ नजर ही नहीं चाहिए अली जो अबू तालिब घर बैठवा मुस्तफा जो आयो एक रुको खइवा बाबा एक पर तो खदीजा चा लिखो मैं चूड़े एहतियात करे बोला तो लफ्ज शान क्यों थई जदी क्यों यो थी है मोहम्मद जे तू चाहे त बुधो तू चाहे त मां तो के पांची मिलकत जो मालिक ठाण थी चाहे मुस्तफा जैसे सा गरीब तू मलिकतुल अरब से अहले दिल माल के न ॾिसंदा आहिनि चुप करे वेठा आहियो कमाल जमाल ऐं लक्षण खे ॾिसंदा आहिनि मां उहा औरत न आहियां न त मुंहिंजे लाइ इलाही शहज़ादा हुया मां जंहिंजी तलाश में आहियां मांखे लक्षण वारो खपे बेलक्षणो पूरो हुजे मांखे न खपे तुंहिंजी मर्ज़ी ते मुंहिंजी मर्ज़ी न असा हाशमी असा की शराफत दुनिया में मशहूर है असा बाजी मर्जी ते प्रेमी शादी न कंदा आहियूं जेका शे अबू तालिब चाहिंदो उहा थींदी और मुसलमानों कहिड़ो दीन था दुनिया खे ॿुधायो मुस्तफा जो पहिरों लफ़्ज़ जेका अबू तालिब चाहिंदो जेका अबू तालिब जी मर्ज़ी उहा मोहम्मद जी मर्ज़ी इन जो नालो दीन आहे क़ुरान में चए थो जेका मोहम्मद जी मर्ज़ी सा अबू तालिब जी मर्ज़ी जेका अबू तालिब जी मर्ज़ी सा मोहम्मद जी मर्ज़ी हाणे मोहम्मद जी मर्ज़ी वधीक किन मुनासिब लाइ घोड़े वारो मसब वधीक अबू तालिब तो चए मोहम्मद खामोश था ये बेटा ने हसद भरसा ये हाणे गाल पहुंचाइना वक्त मोहम्मद खाली कदो तोते सही वो मलिकतुल अरब घुरायो हम हे गाल कदो तो तू चुप कर या गाल ओडो खुले तो जे मोहब्बत जो कसम छा कई एकरो वफद तशकील दिनो अबू तालिब पानी शरीफा भेड़ जनाब सफिया के घुराई सफिया के घुराए सत और तुम हाशमी जो बीर नहीं पानो खत लिखी बो कि नहीं खदीजा ये खत मोट पहुंचो सातु राजिया तो जे चुप चुप समा खदीजा तो जनाब सफिया जो मोटी खुशी खिलंदी मुस्कुराए के अदा मुबारक हो जाई जेको मोहम्मद तो चे जनाब खदीजा उन जी तस्दीक वेठी पई करे पाजे साईं बियर करी पड़ंदस बाकी पढ़ाई जो तो सिलसिलो याद अथवा ना वला सौफ युती रब्बुक फतरज़ा ज़हरा अलम यजिदक यतीमन फआवा अबू तालिब व वजदक आइलन फागना खदीजतुल कुबरा सब लिखाया खदीजतुल कुबरा लिखाई छे बाकी पुठड़ी तो जे घर आई तो मुझे बेड़ो बुढ़ी बच्चा वारो कर पीर के बैठ मां
कूड़े में तो हेडो फिक्रा तो ये सब शयूं असांखे ॿुधियूं तरी थियूं पवनि जो तव्हां वापसि था ॻाल्हायो अहमियत नथा ॾियो मज़हब खे ईअं विसारे था छॾियो या मजलिसुनि ते महदूद कयो अथव मां वरी अपील थो कयां जवान थियो अली जी मोहबत में पंहिंजे क़ाइदनि पंहिंजे उलमावनि जो एतिराम कयो उन्हनि जा मुला मश्किरा थी पिया आहिनि त गाॾियूं कढंदनि तव्हां पंहिंजे आदमियुनि खे गाॾियूं में ॿुधंदा था त कननि ये असांखे दुख ॾिसणा तॾहिं था पवनि असां फ़ोटो तॾहिं था न त दुनिया ओवरफ्लो थी चुकी आहे एक्सपायर थी चुकी आहे शीयत जे मुक़ाबले में इलाही न सम्झंदा ॻाल्हि मुंहिंजी एक्सपायर थी आहे बाबा तव्हां जो अली जी विलादत था मल्हायो हो कंहिंजी मल्हायो छा आहे दुनिया वटि ज़माने वटि छा आहे जो मुक़ाबलो तव्हांजो सैयदत निसाइल आलमीन फातिमा ज़हरा जी शहादत या विलादत मल्हायो हो कंहिंजी मल्हाइनि तव्हांजो हसन जो मीलाद मल्हायो त हो कंहिंजो मल्हाइनि तव्हांजो हुसैन जो मीलाद मल्हायो त हो कंहिंजो मल्हाइनि तव्हांजो इमाम रज़ा जो मीलाद मल्हायो शायदि जे मुक़ाबले में ज़माने में और जब बदल में हूंदो आहे उहो शरीर हूंदो आहे शरारत कंदो आहे फसाद कंदो आहे जे बदल हुजे हा तो तव्हां विढ़नि न तव्हां अमीर आहे वॾा प्रोग्राम कंदा पर बदल कोन्हे तव्हां ॻाल्हि शुरू कंदो त अली काबे में आयो हो कंहिंजे घर जी ॻाल्हि शुरू तव्हां शुरू था कयो त ज़हरा मुस्तफ़ा जी नूर आइन हुई चुप कयो था वो कहिड़ी माई हथ करे जंहिंजो पीउ हाणे हुननि ॿियो कमु शुरू कयो आहे इन सिलसिले कहिड़ो त तव्हां बदल कोन्हे हाणे शीयत में घिरी करे हिन जा जेके मज़हबी रसूमात आहिनि मीलादूं इन्हनि खे रोज़ उठायो या शरारत इनखे रोज़ उठायो वाक़ई अली जी विलादत सचो आहे असां इहे मिटाए नथा सघूं पर में शामिल कयो दोल खे बि शामिल कयो शरनाए खे बि नचो बि ॻाइणियूं बि गॾु हुजनि त असां चऊं त साईं हे आदि पंहिंजे इबादतुनि खे बेताब रखो पंहिंजे मज़हबी रसूमात खे पाक रखो इहो दुश्मन जे साम्हूं शिकस्त खाई चुको आहे हाणे तो नालो ॿुधो लफ़्ज़ अख़बार में पढ़ी हलाए मिस्रे में मौलूद में अरबी घोट काथे तो पने ते लिखल लिखो अरबी घोट असां रही नथा सघूं ॻोठनि में तो अरबी घोट जो लफ़्ज़ ॿुधो आहे त एॾो तोखे एज़ाज़ मिली वियो आहे जंहिं मोहम्मद खे पंहिंजे घर में घोट बणायो हूंदो छॾे मज़मून न त पढ़ा मुस्तफ़ा जॾहिं ख़दीजा कुबरा सां शादी पियो करे हाय लिबास काथो आयो कंहिं पारायो पग कहिड़ी कंहिं पाराई सेरा कहिड़ा हुया कंहिं पाराई जंहिं हथनि सां मोहम्मद खे पग पाराई अल्लाह जन्नती लिबास जो वॻो और यो भी याद रखण खपे जो चवंदा आहियो त अली मौला जी शादी ते हूरूं बि आयूं त चवंदो त मोहम्मद जे शादी में हूरूं बि आयूं त ग़ुलाम बि आया हूंदा जे धीअ जी शादी में हूरूं आयूं हन त माउ जी शादी में बि हूरूं आयूं कन मथे करे ॻाल्हायो मायूसी छॾियो खौफ़ ख़त्म कयो उहो ज़मानो कोन्हे दुनिया जे साम्हूं तुझे मुर्शिदन के घर में जेड़ो बच्चो जायो आहे अहिड़ो कवट कोन्हे जेको घोट थियो आहे अहिड़ो कवट घोट कोन्हे जेका कुंवार शहज़ादी थी आई आहे अहिड़ी कवट कुंवार कोन्हे त बाक़ी मुक़ाबले में आणींदा छा धूड़ त केरु पढ़ंदुसि जनाब अबू तालिब जो वियो वरी इत्तिफ़ाक़ सां हुन जो कफ़ील बि चाचो
इन जो कफील भी चाचो मोहम्मद अबू तालिब जो भाई थियो और खदीजा जो कुबरा वर्का बिन नौफल जी भाई थी वो माल ते बच्चो वेठो इन जो ईमान शान ते 13 जवान खानदान बनी हाशिम जा पांचे लिबास न को लहजे में मलबूसी जो पौधा उन जी वादी में वर्का बिन नौफल कुर्सी छॾे चे जो असांजी खुश नसीबी आहे अॼु हाशिमी पंहिंजे जाहो जलाल वारे स्वारनि ते असांजे अची रहिया आहिनि अॻे कॾहिं छो ई कोन्हे छा थियो आहे कुर्सी छॾे अॻिते आयो मां पियो वधीक नथो पढ़ां त चवसि न कयां सलाम कयो अबू तालिब छुटकी मिलियो सरदार अबू तालिब कीअं आयो आहे चए मां पाण न आयो आहियां मूंखे हुन मोकिलियो आहे हाय माण्हू जो नुमाइंदगी करण आयो आहियां मां मोहम्मद जो नुमाइंदो थी आयो आहियां चुप कई वेठा मोहम्मद जो नुमाइंदो कॾहिं अबू तालिब थिए कॾहिं सूरत तौबा ॿुधाइण जे लाइ अबू तालिब जो पुटु थिए तो वटि कहिड़ो सामान आहे जो हिननि जे मुक़ाबले में न त कॾहिं मोहम्मद जो नुमाइंदो मां आयो तो ॾिठो से मां इब्राहिम आई मरियम जो क़यामत ते रिश्तो हलाइण जे लाइ समझी वो कीअं जे तव्हां शमौन जे नस्ल मां हो असां इब्राहिम जे नस्ल मां हाणे वॾेरनि जी कावड़ त लॻंदी आहे कुझु हिते निल ते खुंज पियसि ॻाल्हि न वञसि अबू तालिब कीअं खुली ॻाल्हि कर कंहिंजे लाइ जे मुंहिंजो बि शहज़ादो तुंहिंजी बि शहज़ादी मुंहिंजो बि भाइटियो तुंहिंजी बि भाइटी गुर्ज भरे थी त मुंहिंजी भाइटी मलिकतुल अरबा मुखे कुरान खणायो ज़मीन ते या मोहम्मद जो के मौलूद पढ़ियो ही न हो अबू तालिब पर मोहम्मद जी तारीफ़ करण शुरू कया इन जे जो त मुंहिंजी भाइटी मलिकतुल अरबा अबू तालिब जो चए मुंहिंजो भाइटियो सैयदुल अरबा है बर्दाश्त न करे सघो जो मुझे अरब जी अजम जी मुझी मालदार भाइटी आहे तुझे चुप जो कसम अबू तालिब तुझे तुझी मालदार भाइटी आहे त मुंहिंजो नबियनि जो सरदार भाइटी आहे आबाद शाद रहो हाणे वो ईसाई ये मिलत इब्राहिम ते हिन पकायो जो कयूं था पर्दो हलियो मां सलाह मशवरो कयां खदीजा जे हूता वो जे सलाह पुछो पर्दे को अकल करे चे चाचा मां शरीफ आहियां दादी मां शरीफ पाके खानदाननि जो भरम रखंदा आहिनि मां कजी मोहताज न आहियां हा कर त इज्जत थी न त मुंहिंजो रिश्तो त रातनि जो ख्वाबनि में थी वियो आहे तूं छा थो चए हाणे ॿियो जो सुनाइले साईं भला पोइ हेॾी शहज़ादी हिन जो जहेज़ मारो हक़ मारो अलाह केतिरो थींदो छा थींदो है तुंहिंजी मर्ज़ी अबू तालिब जो चए हक़ मारो खोट पंहिंजे मज़हब मुताबिक़ ॾींदो आहे जेको असांजे मज़हब में हूंदो उहो ॾींदासीं चई न ईअं न थींदो शहज़ादी आई आहे अमीर अरब जी अंदरों पर्दो हलियो आहे चाचा अबू तालिब हा तूं कर भरे त मां बि न सघां ॿुधो मुंहिंजी आख़िरी ॻाल्हि मां मेंबर छॾियो थो वञां या जे जो ॻाल्हि हली त मोहम्मद जी शादी खदीजतुल कुबरा सां थी थिए हक़ मारो बीबी पाण थी थिए कान मर्ज़िया त हिकिड़े जे सीने में मिर्चनि जो पाव पइजी वियो हुतरे अबू जो कान अरबन में शादी थी थिए जंहिंजो हक़ मारो आई थी हुतरे समझ चवंदो हुते हिकिड़ी उन कचहरी में अचे चाचा अबू तालिब वेठो मौक़नि ते चएसि त अबू ज़िल पचंदो थो हुते सड़ंदो थो हुते चए अबू तालिब मां कहिड़ी ॻाल्हि कई आहे तूं वॾो आहे रूबरू छोकिरनि जे करे तूं मूंखे सदाई ॻाल्हाईंदो आहे मूंखे इहो जवाबु ॾे करे कुंवार बि हक़ मां ॾिनो आहे छा अबू तालिब ॾिसी थो चए जंहिंजा भाइटिया यासीन वल क़ुरानुल हकीम तोहा मा अंज़लना अलैकर क़ुरान दशका जंहिंजा हेड़ा शहज़ादा हूंदा आहिनि उन्हनि जो हक़ महर कुंवार या शहज़ादियूं पंहिंजे खज़ाननि मां ॾींदियूं आहिनि जंहिंजा तो जहिड़ा बदशिकिल पुट हूंदा आहिनि उन सां माइट बि रिश्तो न कंदा
साईं वेठो आहे न त अञा मां कलाक पढ़ा माल कड़िश पहुती वक़्तु अची वियो मुस्तफ़ा मायूस आहे ख़दीजतुल कुबरा पुछे थी मौला छो मायूस आहे से मायूस न थिया कहिड़ी मायूसी आहे छो मुंहिंजा करीम सरदार ॿुधाए त सही ॾिसी चइजनि मां कलमो पढ़ियो आहे न उहे टिनि ॾींहंनि खां वठी फाके ते वेठा बुख हुननि खे मासूर कयो वियो हुननि ते ज़ुल्म पियो थो थिए जॾहिं बि ख़दीजतुल कुबरा थी थिए कलमो तो ते पढ़ियो अथव बुख ते वेठा आहिनि बाक़ी मोहम्मद मां खज़ानो कंहिं खां खणी आई आहे कंहिं खां खणी आई आहे कंहिं खां खणी आई आहे जनाब ख़दीजतुल कुबरा मुस्तफ़ा के सामने मोहम्मद जेके बुखा उन्हनि खे खाधो पहुचा जेके गुलाम उन्हनि जी क़ीमत वञी भर तो ते कलमो पढ़नि त आज़ाद थी वञनि जेके लूला लंगड़ा उन्हनि खे ख़दीजतुल कुबरा जे खज़ाने मां सवारियूं वठी ॾे जेके बहादुरी जे जोर पे था ॾेखारनि उन्हनि खे हथियार वठी ॾे इस्लाम ख़दीजतुल कुबरा ज़रो ज़रो इस्लाम जे लाइ जेको ज़रो ज़रो माल जो वठी ॾिनो उहो ख़दीजा वठी ॾिनो कंहिं ॿिए सहाबीअ जी न को धीअ वठी ॾिनो हो न गुलाम सहाबी के लूला लंगड़ा त सहाबी के कैदन में हुया त सहाबी के सवारी न हो त सहाबी शहरों लगाई त न हुया सद ॾींहंनि खां पोइ मुंहुं मथे करे पिया हलनि जंहिंजे माउ जो खज़ानो खाई ऐं मके में पटको ॿधी पिया घुमो उनजी धीअ खे छिड़कूं ॾेई पीउड़ी दरबार या शाबान को शवाब लेकिन सिर्फ तफावत यो ॿिनि या 2 महीननि जो आहे इन्हनि ॿिन्ही जे वञण खां पोइ मोहम्मद खे मक्को छॾणो पियो ॿिया जो हुया हाय अल्लाहु अकबर नबी पाक ऐलान कयो आहे त इहो आमुल हुज़्न साल सुन्नी शिया किताबनि इहो साल सम्झो था माना ॾुखनि वारो गम वारो दर्द वारो साल या रसूल साल दुख वारो छो तुझी शरीयत में तुझी उम्मत जे लाइ 3 ॾींहं दुख 3 ॾींहं सोगा तो साल सॼे खे आमुल हुज़्न छो चयो आहे मुस्तफ़ा जो चयो ॿिए आम माण्हू जे लाइ 3 ॾींहंनि जो लदो आहे जेके हिन घराणे जा नुक़सान थिया हिननि जा दुख सालनि जा साल थिया ख़दीजतुल कुबरा सॾु करे थी चए या अम्मी ओ मुंहिंजी अम्मा फातिमा हाय इस्लाम जा मोहसिन ज़हरा खे अम्मा सॾींदा काइनात जो सरदार बतूल खे अम्मा सॾींदो तो औरसन में बि नालो कढी छॾियो दीन में बि नालो कढी छॾियो हदीस में नालो कढी छॾियो मोह खणी मोहम्मद ॾे न फातिमा वञ भाई बाबे खे त सॾे आ मुस्तफ़ा आया ज़रा छो सॼो अथई बाबा बाबा देर खां वठी मां सां जेको ॻाल्हायो अथई मूंखे जो अॼु शिदत सां प्यार ॾेई गोसा जो अथई मां पुछियो मां छा थी करे मूंखे इहो पई चए ज़रा मां तुंहिंजे घरनि में घड़ीअ जी में बाबा मां सां इहे ॻाल्हियूं कयूं अथई मुस्तफ़ा सलाम कयो ख़दीजा छो घुरायो थी सरदार तुझी सिक लगी हाय चाहियां पे आखिरी ज़ियारत कयूं वञा ख़दीजतुल कुबरा अखियूं खोले थी चए सरदार जल्दी मञे वेही रहियो आहे छो चए मां नबी आहियां मां रसूल आहियां
मां फातिमा को भी पुछो तो जो लहजो भी ॿुधो मां ॾिठुमि त वलीअ वञण जे टाइम ते ईअं ॻाल्हाईंदा आहिनि जीअं तूं पई थी हाई ये मोकिलाणी जी ॻाल्हियूं तूं असांखे ताना थो ॾे शिया अली जी विलायत मौलवी अली जी विलायत जा क़ाइल न आहिनि गैरत जो पुटु आहे त मुंहिंजो जुमिलो ॿुध तूं असांखे ताना थो ॾे तोखे सेखारी त आलमन अली जी विलायत तुंहिंजे पीउ ॾाॾे खे ख़बर ई कोन तूं वञो थी पियो आहे अली जी विलायत जा न मूंखे क़ुरान खणा असांखे उलमा सम्झायो आहे त को अली वली न आहे अबू तालिब वली आहे खदीजतुल कुबरा बि वली आहे अल्लाह जो जनाब फातिमा बिनत असद बि वली आहे वली वञण महिल ॻाल्हियूं कंदा हा सरदार मुस्तफ़ा मोह कयो त खदीजा सॼी ज़िंदगी ॾिनो थी कॾहिं मां घुरियो न थी हाय हाय नंढनि जे लाइ वॾनि जे लाइ मास्तरनि जे लाइ यारनि जे लाइ दोस्तनि जे लाइ साहबनि जे लाइ शागिर्दनि जे लाइ महिमाननि जे लाइ सुवारनि जे लाइ हथियारनि जे लाइ जॾहिं घुरियो आहे तो मूंखे पुछो न त काॾे थो करे सॼी ज़िंदगी ॾिनो थी अॼु मां मोहम्मद जे दिलि जी असरत आहे मां कुझु घुर खदीजा ॾिसी थी चए सरदार छा घुरां जेसीं ताईं फातिमा न हुई तेसीं ताईं मां मायूस ज़रूरु थींदी हुअसि माज़ी खे यादि करे ज़ारा जे अचण खां पोइ मूंखे पक पइजी वई आहे त तुंहिंजे खज़ाने में मूंखे छा मिलियो आहे तोखां छा घुरां मौला मां ओॾे थी वञा जाॾे मुंहिंजा घर ठहियल आहे मौला मां ओॾे थी वञा न तोखां छा घुरियूं वञा छा न मिलियो आहे खदीजा छा मिलियो थी चई इन खां वधीक ॿियो कंहिं औरत खे दुनिया में मिलियो आहे इन मोहम्मद जी सोबत जे करे मुंहिंजी धीअ जिथे आदम खां वठी ईसा ताईं नबियनि जूं माऊं धीअरूं मोहताज हूंदियूं उते मुंहिंजी धीअ सैयदत निसाइल आलमीन हूंदी मुंहिंजा ॾोटा जन्नत जवाननि जा सरदार आहिनि मुंहिंजो नाठी मुंहिंजो दामाद अली साकी कौसर आहे पुल सराब जूं टिकेटूं मुंहिंजे अली जे हथ में आहिनि अञा छा मूंखे खपे मुस्तफ़ा ॾिसी थो चवे जमील साहब मोहम्मद ॾिसी थो चए त इहो ख़ुदा जो अजर माखो त कॾहिं न घुरियो थी माखो घुर मुंहिंजी आका आज़ादी इशारो करे थी चए नज़र इला यमीन सॼे ते ॾिस भला सॼे जो वेठो कौनैन जी शहज़ादी गम अंदो वारो लिबास में बिछी आहे खदीजा अखियूं खोले थी चए मोहम्मद न को भाउ अथसि न को भेण अथसि हाय हुसैन मुंहिंजी मातम करण आया आहियो ओ मुंहिंजा सरदार जे घुरवा खे चवे थो त घुर मां ॿियो कुझु नथी घुरायां जे चए थो त ॿुध ये मुझे हिकिड़ी शहज़ादी आहे न को भाउ अथसि न को भेण अथसि ओ इन इलाइक़े जा शिया मुंहिंजो जुमिलो खाई वियो हज़म करे वियो अदा मां चोथो वरी वरी चवां त न को भाउ अथसि न को भेण अथसि इन्हीअ जे करे थो चवां त जन भेणुनि जा भाइर हूंदा आहिनि उन्हनि जे घरनि खे भाइयूं न लॻंदियूं आहिनि जन भेणुनि जा भाइर हूंदा आहिनि उन्हनि जे मथां दरवाज़ा न किरंदा आहिनि अॼु ज़ारा जो को भाउ हुजे कई कमीने के जुल्म नहीं जो बतूल के ताज़िया मौला मौला मां भी मोकलां थी वञा तो को सवाल कोई कोन्हे बस ये तो तमायो थी घुरा ओ मुझे वञण खां पोइ या ज़हरा रोए न दुखियो न कजो तो जे रोने जो कसम कहां त मसाइब दी पोथारो वाक़या बुधी पाक मुस्तफा खदीजतुल कुबरा की वसीयत से ये रुनो अज़ादारा वसन भी तू पट जा पेच खुलिया रोई तो जे सहरा की मां वाइदो तो कया जैसी तेरी मां जिंदा है ओ ज़हरा दुख न ॾिसंदी ओ ज़हरा पे तो मुझे बने को ज़हरा जाने उम्मत जाने भाई बतूल जो घर जाने कमीनन का ताज़िया ना जाने मुज़ारा जा हथ जाने ओ मुझे वजने का मोहम्मद जाने मोहसिन बेगुनाह कतूल या हुसैन एक
ज़ाकिर को सवाल जवाब दे करो जवाब दे अली का मजलूम या हुसैन हाय एक आलम उठी जवाब दिनो अली करो मजलूम आ छो चाहिए जे करे जेसिताईं हुसैन जिंदा हुयो पर्देदारन जो पर्दो महफूज हुयो कहीं बीबी खे कहीं कमीने ताज़ियादो न आयो अली एड़ो मजलूम अली दिसदा यारा के ताज़ियादो लगदा माना परम हाय दरवाजे ते आया 2800 बदमाशन की लिस्ट चाहिए 36 बदमाश मोकिलिया विया ज़हरा जे दरवाजे ते माल डिसमास के छॾिया 36 दरवाजे ते आया इहो त पढ़ो कुझु ॾिसी बि पढ़ो त 36 दरवाजे खां न पिया करे मुंहिंजे मथे ते क़ुर रखो दरवाजो न पिया हले के दीवार पिया हले के अली जे घर जी छत ते आया है ओ बाहर निकिरो घर में कोई नहीं ना से तुझी मर्जी आहे अलाए कहिड़ो मसाइब ॿुधंदो आहे तुंहिंजे पातम जो कसम आहे जनाब ज़ैनब जो इहो हक़लू ॿुधो न दीवार ते चढ़ी आया असां घर फारींदासीं कमल हुन दीवार इहो नदी वठे सॾु करे ॾिजे नाना